आज बाड़ी मात्र एतिकी परिया तोलिकी नेइकी आसली जोटा कि 5टी भेंडी थिला, 3टी जह्नी थिला, 2टी मात्र कलरा थिला। या द्वारा गोटे गोटे तरकारी कले कारी पेट को कई पाइबेनी। सेथिपाई भाबिली सबू परिया को मिसेकी गोटार मसला दिया भजा बने देबी। सेथिपाई परिया को सब काटिया पाई बसीगली। प्रथमे तो जह्नी की गोटा काटिकी ता पेटरे चिरा लगेदेली, ता सहित कलरा काटिकी भी ताकू पेटरे चिरा लगे देइथिली। आ जह्नी गुड़ाकर प्रथमे सिर बाहर करिकी ता चोपा छड़े देली। आ जह्नीर चोपा को देखी मते एते जोर लोभ लगिला, फोपाड़िया को जम्मा इच्छा हेलानी। भाविली सोशल मीडिया तो देखुची समस्ते जह्नी चोपार चटनी बने खाउछंती, आज चलंतु मु से चटनी बनेबी। प्रथमे तो जह्नी चोपा को धोईकी नहीं आसली, ता सहित परिया को भी धोईकी नहीं आसली। कड़े बसई देली, कड़े गरम होला पर सोरिष तेल देली, ता देहरे गोटा जीरा, गोटे सुखिला लंका पकई देइथिली। कहीं मो पाखे कंचा लंका एभेलेबुल नथिला। ता सहित 5 ରୁ 6 पाखुड़ा रसुण आ बादाम किछि पके देकी जह्नी चोपा को पके देकी स्वाद अनुसार लूण टिके पकेकी एपट सेपट करी भाजी थिली। कहीं सीम करी भाजी थिली। आमर जह्नी चोपाटा सिझिबा दरकार। एमती कला पर जह्नी चोपा सिझी जाइतिला, ताको आ गोटे जगह को बाहर करी रखीदेली ठंडा हवा पाई। एपटे सेई कड़े रे आ टिके सोरिष तेल देकी जो परिया काटी रखीतिली गोटा भाजिया पाई, ता भितर मसला भी भर देइतिली, ताकू भाजिया पाई छाड़देली। सी भजा हवा भितर मु एपटे जह्नी चोपा ठंडा होता तादरे टिके अल्प तेंतुड़ी देकी बाटिकी नहीं आसली। आ रेडी हो गला मोर जह्नी चोपार चटनी। ता भितर मोर भजा भी रेडी होता। आ मु डाली भी करथली। भजा डाली आ जह्नी चटनी आडुल बाबा बाड़ देइथिली। से खाई के बहुत बढ़िया होइछि बोली कहले। मोर तो जमा विश्वास ही हो नथिला।